सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। जांजगीर चांपा जिला के पीथमपुर ले समाचार, जिहां एनएच 49 म पीथमपुर गांव के समीप मवेशी ले भरे एक ट्रक अनियंत्रित होके खेत म पलटिस। दुर्घटना म मवेशी बुरी तरह ले जख्मी होए हे, त वहीं करीबन दर्जन भर भैंसा के मौत के खबर हे। घटना के बाद ले मवेशी तस्कर गाड़ी छोड़ के भाग निकलिस अउ बताए जावत हे कि करीबन 25 ले 30 के संख्या म मवेशी ला ले जावत रहिस। मामला के जानकारी मिले के बाद ले जांजगीर पुलिस के टीम मौका म पहुंचिस अउ जांच पड़ताल शुरू करिस। क्रेन के माध्यम ले दुर्घटनाकारित वाहन ला निकाले के प्रयास करिन। फिलहाल पुलिस मामला म मवेशी ला आखिर कहां तस्करी सेती ले जाए जावत रहिस, फिलहाल जांच जारी हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर की रिपोर्ट।